شوية الهم من ماضي نتعلم دنيا هكا بغات عيشها وما تندم خلوني نعيش حياتي ناخد أنا راحتي اللي فات مات ولو من ذكريات ਜਿਹੜੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਤੂੰ ਚੁੱਪ ਕਿਉਂ ਰਹਿਣਾ ਤੂੰ ਬੋਲਦਾ ਨਹੀਂ ਕਮਲਿਓ ਸ਼ੇਰ ਕਦੀ ਰੌਲਾ ਨਹੀਂ ਪਾਉਂਦਾ ਸਿੱਧਾ ਸ਼ਿਕਾਰ ਕਰਦਾ ਹੈ तुम्हें मालूम है मैं शतरंज क्यों नहीं खेलता? क्योंकि दुश्मन को मैं सामने बिठाता नहीं हूं और दोस्त के साथ चाल चलना मुझे आता नहीं। बहुत उड़ चुके तुम, अब काटने होंगे तुम्हारे विंग्स। बेटा मैं अली खान हूँ, द किंग ऑफ किंग्स।